आप सब ला विश्वकर्मा जयंती के बहुत बहुत बधाई, ढेरों शुभकामनाएं। विश्वकर्मा भगवान आप मन ला सदा सुख, समृद्धि और संपन्न कराए। संगवारी हो, ऑडिशन के आप ला जानकारी दे बर आए हंव मैं ह। तो ऑडिशन होही कब? 18/9/2021 के पहला, दूसरा 21/9/2021 के। ये ऑडिशन होही, टाटीबंध में होही। और कहाँ पे होही? नियर बाई AIIMS। तो ये टाटीबंध में है और कॉन्टैक्ट दे गए हैं ना, ओमा आप मन कॉन्टैक्ट में कॉल करके जानकारी ले सकत हो। तो यही जानकारी रही संगवारी हो, फटाफट अपन तैयारी कर लो और ऑडिशन की तैयारी करो। 18 और 21 तारीख के 2 दिन के ऑडिशन है। हमर एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले जो फिल्म लगे है मोर जोड़ीदार 2, वोखर 17 से लेके अउ कौन कौन सा टाकीज में लगत है, ओकर लिस्ट भी आ गई है, आप मन देख सकत हो। मोहित साहू जी के जो एन माही फिल्म प्रोडक्शन है, ओमे 24 सितंबर के एक ठुक नवा फिल्म आत है गोहार रामराज के। ठीक है संगवारी हो, तो ओला देखे बर तैयार रहू। कमिंग सून में घर परिवार फिल्म है, ये भी बहुत जल्दी आही एन माही फिल्म प्रोडक्शन में। अउ संगवारी हो, संगी जनम जनम के ये फिल्म अभी कब आही एकर पता नहीं, लेकिन एकरो पोस्टर लॉन्च हो चुके हैं संगवारी हो। और देव भाई के जो नवा एल्बम आवत है, वोला भी आप मन ला देखना है, मया दुलार आशीर्वाद देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।